1 पतरस 3:15 में लिखे, "जे कोनो तोर से तुम्हर आशा के विषय में कुछु पूछय, ओला उत्तर दे बर हमेशा तैयार रहो।" यदि कोनो भी समय बर मसीही रहे हव, फिर शायद आपसे सवाल पूछे जात रही, जैसे, "तोला कैसे पता बाइबल सच है? का यीशु सचमुच मुर्दा मन में से जी उठे है? एक ठन मया करे वाले परमेश्वर आखिर नरक जैसे जगह काबर बनाही?" आज अउ कालू मैं इस सवाल के चर्चा डॉक्टर रवि जकरिया संग करहूँ, अउ मैं एकर विषय में बड़ उत्साहित हूँ। डॉक्टर, बने लगथे आज आप ला ए प्रोग्राम म संग पाके। तोर से मिलके बड़ बने लगिस जॉयस, या तोर संग शामिल होके धन्यवाद। मोर टीम मोला बताइस कि हमन दूनों के बीच बाइबल के शिक्षा दे के 80 बरस के अनुभव है। ये बड़ बने है, है ना? काबर कि कलीसिया ला तैयार करथे दर्शक मन बर, एकर पहिली के हमन आगू बढ़ेन। मैं जानथंव आप बड़ शानदार किताब लिखे हवव, जेहा सचमुच बड़ झन के मदद करे है, अउ तेकर सेती हमन आपके वेबसाइट के पता उहाँ दिखावत हन अपन टीवी प्रोग्राम पे, अउ मैं आप ला प्रोत्साहित करत हूँ कि एमे से कुछ किताब लेवव, ये शानदार है अउ एमे बड़कन शानदार बात है, जे मोर ख्याल ले आप बर आशीष साबित होही। हमन ला एकर बारे में बताओ, जेमे आप संलग्न हव डॉक्टर, अउ कैसे निपटे हव? मैं जानता हूँ आप बड़ घांव भारत गे हव जॉयस। पाछू घांव जब मैं उहिंचे रहे हूँ, आप घलोक उहीं रहे हो। मैं वहाँ जन्मे अउ पले बढ़े हूँ। दक्षिण में चेन्नई शहर में जन्म होइस, पले अउ बढ़े हूँ उत्तर के शहर दिल्ली में। मोर ददा भारत सरकार बर काम करत रहिस अउ मैं जीवन भर संघर्ष करत रहे हूँ, खोजत होए अउ खोजत होए आशा, अर्थ अउ संबद्धता। 17 बरस में मैं अपन जान लेव की कोशिश करे हूँ अउ आत्महत्या के बिछौना ऊपर लेटे हूँ। मैं ह यीशु मसीह ला पाए हूँ 17 बरस की उम्र म दिल्ली शहर के एक हॉस्पिटल म, जब मोला एक ठन बाइबल दे गिस। वाह। ओकर से मोर यात्रा शुरू होइस। अउ काबर कि मैं ह मसीह करा आए हूँ, संघर्ष अउ सवाल के श्रृंखला ले गुजर के मोर यीशु मसीह के अनुयायी बने के बाद मैं जोरदार ढंग ले एकर पाछू लग गेंव। अउ जब मैं 20 बरस के हो गेंव, मोला बस लगिस कि जवाब अतका शक्तिशाली रहिस, अतका सामंजस्यपूर्ण, अतका अनोखा कि मैं ह थियोलॉजी अउ फिलोसॉफी म प्रशिक्षण लेके फैसला करेंव अउ कोशिश करेंव दुनिया भर म लोग मन के सवाल के उत्तर दे के। त अध्ययन म मोर प्रयास 20 बरस म शुरू हो गे रहिस। अउ ई मोला तल ले गिस बड़ अकन अध्ययन अउ प्रोग्राम ले गुजारत। अब हमन पूरे संसार म में एक सेवकाई, जेला हमन अपोलोजेटिक मिनिस्ट्री कहिथेव, उही वचन हे जेला आप ह पढ़ेव, पतरस 3:15 म ले हमेशा तैयार रहो अपोलोजिया दे बर। ये एक ठन ग्रीक शब्द हे जे पूछथे ओकर बर उत्तर। त मैं ओमे लग गेंव अउ हमर सेवकाई अब 27 बरस म वजूद म हे। लोग मन के सवाल के उत्तर देतेंव, सवाल मन ला समझत होए, फिर बस सवाल नहीं त हमन यही करते। तो परमेश्वर बुरा नहीं मानथे अगर हमन सवाल पूछेन, हमर से नाराज नहीं होथे, हमन बस एक ठन सवाल पूछथन। आप ला पता है, कतेक झन भविष्यवक्ता मन ह सवाल पूछिस, अयूब ह उठाइस, योना ह उठाइस, यिर्मयाह ह उठाइस, मीका ह उठाइस, हग्गै, हबक्कुक, ये सबो झन ह हमेशा बने रहतिस सवाल ऊपर चर्चा करना, ओला तय करे से पहली, बजाय एकर कि सवाल तय कर ले जाए चर्चा ले पहली। आज नहीं त काली आपू मुद्दा पर चर्चा करू, सवाल अउ शंका, जॉयस। ई त बड़ बने बात। यहाँ तक कि मसीह के अनुयायी के रूप म घलो हमन अपन जीवन म सवाल मन से गुजरी, स्पष्टता खोजत होए, फिर ई प्रक्रिया में ओकर ऊपर संदेह नहीं करत होए, त सवाल पूछना ठीक है। असल में ये आपके जीवन के चिन्ह है। ये बात में संकेत है कि आपके दिमाग सक्रिय है। हमन कुछु संशयवादी ले आजकल बहस करथन, कुछु मोला मोर टीवी प्रोग्राम ऊपर मिलिस, अउ सच कहूँ त मैं ओकर से निपटेल नहीं चाहत रहेंव, तेकर सेती मोला खुशी आप ही भुइयां ऊपर जीवित हो। लोग मन मोर से कह सकथे, "तोला कैसे मालूम बाइबल सच है?" अउ मैं कहथंव, "मोला बस पता है, काबर कि परमेश्वर ह मोर जीवन बदले है।" आप एकर थियोलॉजिकल जवाब दे सकथो। फिर संशयवादी मन से कैसे निपटेन, जेमन कहिथे कि परमेश्वर सच नो है? मेहा हमेशा एकर डहार अइसने देखे हवंव, एक ठन ईमानदार संशयवादी ले आप निपट सकथव, एक ईमानदार सवाल ला आप निपट सकथव। फिर यदि कोनो तय कर चुके हे ओला एक विशेष नतीजा डहार ले जाए बर, मैं फिर भी ओकर से बात करहूं, ओकर खातिर नहीं, फिर श्रोता मन के खातिर। सवाल जैसे परमेश्वर डहार बुराई के समस्या, कैसने अतका सामर्थ्य अउ अतका मया करे वाले परमेश्वर ह संसार में अतका बुराई अउ दुख आत देख सकथे? वो एक ठन महिला है जॉर्जिया म, मैं अटलांटा म रहिथंव। ओकर एक ठन बड़ विचित्र रोग मन हे, जे सीपा कहलाथे। ये एक ठन जन्मजात रोग है, दर्द के प्रति असंवेदना के। वो पीड़ा महसूस नहीं कर सकथे। सब ठीक। अब हमन शायद सोचेन कि ई त बने है, यदि वो ओकर हाथ स्टोव पर रख देवे, बात करत करत, अउ वो स्टोव जलत होए, वो अपन पूरा बांह जला ली, बिना एला जाने, काबर कि ओमे एकर प्रति संवेदना नहीं है। ये दुनिया म एक ठन बड़ दुर्लभ बीमारी है, बड़ कम झन ला ई होथे। मोला सुरता है, ओकर दाई के इंटरव्यू ले जात रहिस, अउ ओकर दाई ह कहिस, "हर दिन के अंत म मैं एकेच प्रार्थना करथंव, प्रभु, कृपा मोर टूरी ला पीड़ा महसूस करे के क्षमता देवो।" अउ मैं कहिथंव कि यदि पीड़ा संकेत हे, शरीर म कोनो विकार के अउ परमेश्वर द्वारा प्रदान करे गे संवेदनशीलता हे, त का अनंत परमेश्वर बर ये संभव नहीं कि वो दुख अउ पीड़ा आय ल देवय? मोला सुरता हे, जब मैं अपन ददा डहार ले यौन शोषण ऊपर विजय पाए के कोशिश करत रहेंव, अउ ये अतका पीड़ादायी रिहिस। इस समस्या के सामना करना अतका पीड़ादायी, वापस जाना अउ ये बात ला सुरता करना अउ जाना अपन ददा के सामना करना, ओकर बारे में बात करना, वो मोला सुरता हे परमेश्वर ले कहिना, ये अतका पीड़ादायी काबर हे चंगा होए बर? अउ तेकर सेती देखो, जब हमन पीड़ा के मसला ऊपर बात करथन, त अइसने हे, काबर अतका पीड़ादायी होथे जन्म देना? ये ऐसे हे कि पीड़ा के जरूर बने उपयोग घलोक हे, यदि ओला उस संदर्भ म देखा जाए। अउ सचमुच ज्यादातर चीज जे आशीष हे मोर जीवन में, अब जे मैं जानथौं, वो गहराई जे मैं जानथौं, परमेश्वर ला जानत होए कि मोर जीवन में सबले कठिन दौर में आइस, सहज समय म नहीं आइस भाई। मोर ख्याल ले तेकर सेती परमेश्वर ह तुहर इस्तेमाल करे हे। ते श्रोता मन ला समझ सकथव कि हर मारे टेके वाले म एक ठन दुखी इंसान हे, हर दर्शक म एक ठन दुखी इंसान हे। सी.एस. लुइस ह कुछ ऐसे कहिस, परमेश्वर हमन आनंद में फुसफुसाथे अउ हमर पीड़ा में चिल्लाथे। ओह कहिस, पीड़ा परमेश्वर के मेगाफोन हे, ओकर डहार ध्यान देवाए बर। फिर अयूब के जैसे आप सही हवो, एक ठन यात्रा है, एक ठन यात्रा है। मोला सुरता भारत में एक इंसान है, एक बुजुर्ग सज्जन मोर करा आइस, फिर मोर बोल ले के बाद अयूब के किताब ऊपर, अउ ओहा अपन हाथ मोर ऊपर रखिस। ओह एक ठन प्लेन क्रैश में अपन टूरी ला खो डरे रिहिस। हाँ, बिल्कुल सही। कहिस, मैं सोचत रही हूँ कि समय चंगाई दाता है। मैं आपसे ये सवाल पूछे ल चाहत हूँ। मोला यकीन हे, वहाँ कुछ लोग मन सोचत हे, तुमन ला कैसे मालूम कि एक ठन परमेश्वर है? तो मैं आप ले पूछत हूँ कि हमन ला बतावव कि आप एकर जवाब कैसने दुहू। यदि आप भौतिक तथ्य लेवव अउ ओला तोड़व, चाहे आप ओला कैसनो भी छोड़व, चाहे कोनो भी तोड़व, ये भौतिक ठोस तथ्य ला, आप ऐसे अवस्था में पहुंचू, जिहां आप शारीरिक रूप ले कोनो भी अवस्था में पहुंचे, वो ओकर अपन अस्तित्व नहीं समझा सकते। ये पहली बात है। यदि कहूँ ले आए है, जेला कोनो नहीं समझ कोनो भी भौतिक वस्तु अंत में अपने अस्तित्व नहीं समझा सकते। हाँ, बिल्कुल सही कहे हो। बात है, अपन खुद के अस्तित्व ला समझा सकते, वो अशारीरिक है। दूसर बात है, हर चीज से आप देखते हो, खासकर जटिलता या जैसे डिक्शनरी, आप हमेशा जानते हो कि वहाँ एक ठन डिजाइनर है, आप जानते हो कि वहाँ बुद्धि है। वो बौद्धिकता के पाछू यदि आप एक ठन प्लेनेट ऊपर आत हो, अउ आप एक ठन संपूर्ण त्रिकोण देखत हो, लाख लाख पथरा मन ला आप कहित हो, हव, एमे लाखों बरस लग गिस। फिर यदि आप कागज के एक ठन टुकड़ा देखत हो, फिर जेकर ऊपर लिखे हुए, "हेलो जॉयस, स्वागत है, हमन तो इंतजार करथन।" आप कबो नहीं सोचो कि ये होइस। बस time plus matter plus time द्वारा। काबर कि एमे बुद्धिमत्ता है। त नंबर 1, कोनो भी भौतिक चीज अपन अस्तित्व नहीं समझा सकते। नंबर 2, हर बौद्धिक वस्तु के पाछू बुद्धिमत्ता होथे। हाँ। नंबर 3, मानव अद्भुत इतिहास अउ व्यक्तित्व में आप ये तीन बात ला एक संग रखव, अउ आप ला जे मिलथे, अउ उहे आत्म अस्तित्व वाले परमेश्वर के जे बुद्धिमान है, जे इतिहास में आथे, अउ आपके जीवन में प्रवेश करथे एक ठन निजी रिश्ता में। मैं एला अपन अनुभव ले जानता हूँ, मैं एला अपन बहस ले जानता हूँ, मैं एला तर्कयुक्त अनुमान ले जानता हूँ, नैतिक तर्क ला समझाए के कोशिश करव, परमेश्वर ले जुदा करके। हाँ। जब कोनो इंसान कहिथे कि वहाँ बुराई है, त ऊ ई अनुमान लगा लेथे कि वहाँ बने हे, जैसे कोनो चीज हे, त वो मान लेथे कि वहाँ नैतिक नियम जैसे कोनो चीज हे, जेकर आधार ऊपर वो बने अउ बुरे में फर्क करथे। जब ओमन एक ठन नैतिक नियम ला मान लेथे, त ओमन ला नैतिक नियम के दाता ला घलोक जगह देहल चाही। फिर उही ला अस्वीकार साबित नहीं करे के कोशिश करथे, यदि कोनो नैतिक नियम दे वाले नहीं हे। आप मोला उलझा देव, तो शायद आप बाकी सब झन ला घलोक उलझा देव। सवाल का है? त ई सवाल नैतिक ढांचा के हकीकत के रूप में ले लेथे। इही वो मुद्दा है। बड़ अकन झन कहत हे कि कोनो परमेश्वर नो है, कोनो परमेश्वर नो है, नो है। फिर हमन एक गड़बड़ देखथन, जेमे संसार डूबे हे अउ परिणाम स्वरूप अउ मोला लगथे, जैसे मैं कभू-कभू सोचथों कि हमर समस्या ला समझे बर एक एक्सपर्ट के पैनल के काबर जरूरत पड़थे भाई? आप ला बस अतका करना है कि वो चार्ट डहार देखो, अतका लोग मन परमेश्वर ला हर बात ले निकाले के कोशिश करत हे, चाहे ओला स्कूल ले निकालना होए, बच्चा मन ला प्रार्थना करे ल देव, 10 आज्ञा ला हटाना। अब देखो तो नैतिक ढांचा नीचू नीचू जावत हे अउ लोग नाखुश होत जावत हे भाई। ते बिल्कुल सही हवो। जी के चेस्टरटन ह एला कुछु अइसने केहे हे, हर घाव जब आप कोनो फोर्स हटाथव, हमेशा अतका देर तक रुकेव, अउ एके आखिरी पहली वहाँ लगाए काबर गे रिहिस? अउ ये बखत एखर से थोड़किन भी हैरानी नहीं होथे कि हमर टेक्निकल सिस्टम ढहे के कगार म हे, हमर परिवार अउ घर म एक ठन गहिरा खतरा मंडरावत हे। इतर की जीवन के का अर्थ हे, घर के का अर्थ हे, बिहाव के का अर्थ हे, हर चीज वहाँ असुरक्षित खड़े हे। अउ तेकर सेती काबर कि हमन फोर्स हटा दे। ऐसे लगथे जैसे हमर समाज म आज कुछु संख्या म ऐसे लोग मन हे, जे हमेशा एकर ऊपर बड़ काम करथे कोशिश करथे हर चीज ले परमेश्वर ला बाहर निकाल फेंकव, काबर करथे? मोर मतलब, यदि कोनो परमेश्वर में विश्वास नहीं करे ल चाहत हे, तो ओला एकर से अतका परेशानी आखिर काबर होवत हे भाई? हमन ला, लोग मन ला असहमत होए के विशेष अधिकार देल चाही। फेर ई प्रक्रिया में हमन ला असहमत नहीं हो जाना। सही कहे। मोर ख्याल ले सच में अतका सामर्थ्य हे कि जब आप बातचीत करथव, त बड़ जल्दी खुद प्रकट होए लगथे, फेर ते सही हव। यहाँ उत्तरी अमेरिका म कैंपसेस म मोला फीट के विद्यार्थी मन ह फोन करिस अउ बताइस कि प्रोफेसर अपन बातचीत शुरू करथे ई कहि के कि ई कोर्स के दौरान मोर लक्ष्य हे कि तोर में से परमेश्वर बाहर निकल फेंकव। काबर? हाँ, काबर? ऐसे कि काबर? ते अइसने काबर करहूँ? मतलब, मैं कल्पना नहीं कर सकथों कि कोनो ऐसे करत होए अपना जीवन बितावे। अउ फेर मोला सोचे ल पड़थे, जॉयस। मोला पता नहीं कि मैं यहाँ सही हवं, फेर मैं सोचथंव कि ई नैतिक मुद्दा हे, जेकर विरुद्ध असल में वो लड़थे। बिल्कुल। जब आप परमेश्वर के पवित्र आज्ञा पढ़थव, उहाँ अउ भी सीमा हे, अउ लोग मन ला सीमा पसंद नहीं बिल्कुल, आथे। यही मोर पति कहिथे, उ बस नहीं चाहथे, उ करे ल चाहथे जे चाहत हे। सही, अउ एक ठन तरीका हे करे के शांतिपूर्ण ढंग ले कि कहो, कोनो परमेश्वर नो हे, तेकर सेती कोनो नियम नो हे, त असल में इस समस्या के जड़ म हे, उ हे बगावत। ई बड़ शानदार हे। मैं साल म दू या तीन घांव ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी म लेक्चर देथंव। मैं वायप्लेट हॉल ऑक्सफोर्ड म एक सेम रिचर्ड स्कॉलर हवंव, अउ उही ऑक्सफोर्ड ल निकले हे, रिचर्ड डॉकिंस, उ महान नास्तिक जे लिखथे, परमेश्वर एक ठन भ्रम हे, अउ वगैरह वगैरह। उ मसीह विश्वास के मजाक उड़ाथे, परमेश्वर के विश्वासी मन के मजाक, अउ ऑक्सफोर्ड ल सिद्धांत लेख हे। हाँ। प्रभु मोर ज्योति हे, ये उ संस्था हे, जिहाँ वहाँ पढ़ाथे, मसीह मतभेद वाले मन ला विशेष अधिकार देथे, अलग मत रखे के। फिर यदि वो एला लड़ाई के रूप में देना चाहे अउ दुश्मन उत्पन्न करे अउ ठट्ठा करे अउ मजाक उड़ाए, फिर उही विशेष अधिकार के उल्लंघन करथे, जेला हमन एक ठन आजाद समाज म अपन हक मानथन। एक ठन आजाद समाज म धारणा के बचाव खुले आम होएल चाही, सभ्यता ले, उ शिष्टता ले। आज हमन ला अपन बातचीत म सभ्यता के जरूरत हे, मजाक उड़ाए अउ ठट्ठा करे के नहीं। फिर मोर ख्याल ले इही त हे, ई नैतिक ढांचा पहली ले वो इंसान बर खतरा हे। बिल्कुल सही कहे, जे नैतिक तर्क म विश्वास नहीं करते। मोला आधा समय यही लगता है कि मोला कोशिश करे ल चाही परमेश्वर की इज्जत बचाए के, जे मैं जानता हूँ खुद हमन ला करे में सक्षम है। फिर मैं बस, मोला नफरत है ओकर से जो होवत हे आज इस संसार में, काबर कि परमेश्वर अतका बने हे। अउ जब आप देखथव ये बड़ अकन दुश्मन के जे पश्चिम ले आवत हे, उदाहरण बर, जिहाँ परमेश्वर ह देश मन ला अतका ज्यादा आशीष दे हवय, हमन आजादी के विशेष अधिकार दे हवन। ड्यूक वेम्बर प्रिंस फिलिप एक घांव ही वक्तव्य देके ओहा कहिस, "आजादी तबाह करे जा सकथे, हाँ। न खाली एला वापिस ले से ई तबाह करे जा सकथे, एकर बुरे उपयोग ले।" इस समय हमन इही त करथन, फिर परमेश्वर ला हमन इही त करथन, फिर परमेश्वर कुछु महान बात करथे। मैं तो जैसे इंसान ला जानथंव जे टीवी म हे, आप क्लेसी के वृद्धि देखथव चीन म, अउ मिडिल ईस्ट ले सुसमाचार के प्रति अद्भुत प्रक्रिया, त शायद ये फोकस शिफ्ट हो जाए। मोला एक बात तसल्ली देवावत हे कि चाहे लोग मन परमेश्वर ले छुटकारा पाए के कतको भी कोशिश कर लेवय, उ नहीं कर सकत हे। जब सब कहे सुने हो जाही, परमेश्वर जीवित हे अउ सलामत हे भुइयां ऊपर, उ नहीं जावत हे, अउ ओकर बिना कुछु भी ठीक नहीं चलही, ना आपके जीवन में, ना आपके समाज में चलही। उ सब सवाल जेकर ऊपर आगू दू दिन हमन चर्चा करबो, ओकर उत्तर नहीं दे जा सकथे बिना पहिली ओला समझे। अउ विरोधी धारणा दुनों ही सच नहीं हो सकथे। जब हमन लौटबो, हमन इस सवाल ला संबंधित करबो, सच का है? हमर संग बने रहो। जे मेंह सीखे हवं ददा के रूप म परमेश्वर के चरित्र ला, उही कि ओकर करा ऊ सब कुछु हे जे आप ला चाही, हिदायत के तौर ऊपर, अपन भला बर, अउ वो सबो झन बर जे आप ला संपूर्ण बनाथे। फिर आपके सबले बड़े समस्या है भरोसा। यदि आप ओकर ऊपर भरोसा करथव, तो वो आप ला पार लगाही। आप देखव, मैं मसीह ला जानेव, आत्महत्या के बिछौना ले, जब मैं 17 बरस के रहेंव। आज यदि आप भारत जाथव, आज तक के दिन तक सबले ज्यादा संख्या में आत्महत्या दर्ज है। 21 दिन हाई स्कूल या यूनिवर्सिटी के नतीजा जे दिन निकलथे, अउ अखबार म छपथे, ये संस्कृति है, जिहाँ शिक्षा ला अतका मान दे जाथे अउ असफलता अतका शर्मनाक गिने जाथे। अउ कभू भी नहीं रहेंव अपन मितान मन के तुलना में, वो सब बड़ होशियार रहिस, ये सब वो टॉप रहिस। मैं ह सबले नीचे रहेंव। मोर ददा बिल्कुल भी खुश नहीं रहिस, काबर कि मैं ह खुद ला कभू उपयुक्त नहीं बनाएंव। असल म अपन किताब पूर्व ले पश्चिम डहार चलथे। मैं वो कहानी सुनात हूँ, कैसे मैं स्कूल ले गायब रहितेंव। कतेक महीना, एक दिन मैं ह घर आएंव, मैं ह देखेंव मोर ददा वहाँ खड़े हे, अपन बाह ऐसे रखे हुए दरवाजा के चौखट ऊपर। जब मैं वापस आएंव, वो कभू घर ऊपर नहीं होत रहिस। मैं सोचेंव, मोर ददा घर म का करथे? मोला एकर ख्याल तक नहीं आइस। त मैं ह बस अपन साइकिल खड़े करेंव बाहिर एक पेड़ संग, अउ मैं ह भीतरी चले शुरू करेंव। मोला डर लगिस कि वो दरवाजा ले नहीं हटत रहिस। मोला समझ लेना चाहे रहिस। वो मोला भीतरी बैठक म ले गिस अउ मोला अपन जीवन के सबले कठोर पिटाई मिलिस। मैं सच कहिथंव, यदि मोर दाई उहाँ नहीं होतिस, त ओहा मोला मार डाले होतिस। वो अइसे रिहिस, वो बस बड़ बेरहमी ले मोर डहार बढ़त रिहिस। मैं एक ठन कोना म दुबक गेंव। यदि मैं ओला वो हकीकत संग जोड़ देवंव कि मोर ददा ह एक रात मोर दाई ऊपर नाराज होके अउ हमन सबो जन ला घर ले बाहिर धक्का मार के निकाल डरिस। मैं वो कहानी घलोक बतावत हूँ किताब म। अउ ओहा अपन साड़ी हमर करा लपेट दिस। हमन एक ठन सीढ़ी के नीचू बइठे रहेन, सीढ़ी के जगह ऊपर, अपन पड़ोसी के, अउ हमन सब कांपत रहेन अउ हिलत रहेन। अउ रात म मेंह खुद ले केहेंव, "का कोनो परमेश्वर हे? का मोर दाई संग अइसे बर्ताव होवत हे? का होवत हे?" वो आत्महत्या एक ठन जायज अभिव्यक्ति रिहिस, अपन सवाल के जवाब नइं पाए के। नाकामी के फलस्वरूप फिर मोर ददा के संग तनाव अउ स्कूल म असफलता। अउ वइसने कामयाब झन हो, जइसे मोर मितान रिहिस। मोला ओ कगार ऊपर ले आयो, मेंह जहर खा ले रहेंव। मोर शरीर ओला अस्वीकार करत रिहिस। मैं ओला भीतरी रखे के कोशिश करेंव अउ फेर मैं उल्टी करे लगेंव। मोर ख्याल ले मोर शरीर ऐंठत रिहिस। मोला कुछु होश नइं रिहिस कि का होवत हे। ओह मोला एक ठन टैक्सी म डालिस अउ तुरंत हॉस्पिटल ले गिस। मैं वहाँ 5 दिन तक रहेंव अउ ओ दौरान बाइबल लाए गिस। उस समय तक मैं बदल गेंव। मैं अपन जीवन समर्पित कर डरेंव मसीह ला। संसार की नजर म मैं नाकामयाब रहेंव। आप जानत हव, मैं नाकामयाब रहेंव परमेश्वर की नजर म। मैं कुछु खास रहेंव। जब कोनो इंसान आए अउ आप बर एक ठन बाइबल लाथे अउ आप बर पढ़थे, यूहन्ना 14, यीशु ह कहिस, "तेखर सेती कि मैं जीवित हवंव, ते घलोक जीवित रहो।" कोनो अइसे बात कइसे समझा सकथे? पूरा तरह ले दुर्घटना। पूरा बकवास हे। ई स्वर्ग डहार ले भेजे गिस ओ खोजे गे कुकुर हे, जे आपके पीछा करथे, आपके जीवन के सबले अंधकारमय क्षण म। कोनो नहीं, कोनो सुधारक, कोनो संशयवादी मोला वंचित नहीं कर सकथे ज्ञान ले। मैं मसीह ला जानथंव, मैं ओकर से मिले हवंव अउ मैं रोजाना मिलथंव अउ ओकर संग चलथंव। त यदि कोनो मोला सुनथे, मोर ओकर चुनौती हे कि ओला सबले जेला जाने के जरूरत हे, ऊ हे परमेश्वर बर तोर भूख, जे तब तृप्त होही, जे आप वास्तव म ओकर डहार मुड़हू, जब आप सच म ओकर से मांगहू कि वो आपके जीवन म आए। बाइबल हमन ला बताथे कि खटखटावव अउ मांगव, जब हमन ऊ करथन, जे ओला फल देथे, जे निष्ठापूर्वक ओकर खोज म लगे रहिथे। फेर से स्वागत हे। आज मोर संग डॉक्टर रवि जकरिया अउ हमन तैयार होवत हन उ प्रश्न ऊपर चर्चा करे बर के सच का हे? सच का हे? ई बड़ दिलचस्प हे कि यूहन्ना के सुसमाचार म 18 अध्याय म उते अतका बड़े बाइबल के शिक्षा हवय। ई बात म मोला यकीन हे, तब तेहा पहली घलोक एकर से निपटे हवव, जब यीशु ह पिलातुस डहार देखिस। पहली घांव जब ओह सवाल उठाए रिहिस, ओह कहिस, "का ते ई बात अपन डहार ले कहिथस, या दूसर झन ह मोर विषय म तोर से ई कहिस?" मनसा पहली हे पदार्थ हे। एक ठन सवाल के सत्यता ओकर जवाब के कुंजी हे। फिर यीशु आगू कहिथे कि जे कोनो सच के हे, वो मोर शब्द सुनथे। त मैं आप ला एक ठन आसान ले परिभाषा देल चाहूँ, जैसे मैं ह ई समझे हवंव, जे वास्तविकता के पुष्टि करथे। यदि आप मोर से एक ठन सवाल पूछथव, ते कोती रहिथस, अउ मैं ओला बतात हवंव कि मैं अटलांटा म रहिथंव, त ई उ बात के पुष्टि करथंव, जैसे वो बात हे, अउ सच के असल म दू परखे हे, सउत्तरदायित्व अउ संबद्धता। ई दू परीक्षा हे, सच के वो जवाब के, जे वास्तविकता ले संबंध हे, वैसने जैसे वो हे, अउ वो पूरा समसंबंध हे। यदि आप उदाहरण बर कहथो कि काबर गुरुत्वाकर्षण के नियम मोला यहाँ नीचू खींचथे, मैं एक ठन बिल्डिंग ले बाहिर कूद जावंव। अउ गुरुत्वाकर्षण के नियम ला एकमात्र अतका खास नहीं होयल चाही, मैं एला तोड़े वाले हवंव। सबले आखिरी म एकमात्र चीज जे टूटही, उ होही आप। गुरुत्वाकर्षण के नियम कायम रही। हाँ, बिल्कुल। त चाहे आप बात करथव विज्ञान के या आप बात करथव दर्शन के, तर्क के नियम, आप जेकर बारे म बात करथव, वो आखिरी सच्चाई के दावा करथे। परिभाषा अनुसार सच हे एकमात्र विशेष, अउ उही हे हमर हित बर। जब हमन सच ला समझ लेथन, तेकर सेती यीशु ह केहे रिहिस, "ते होहू, यदि ते मोर वचन म बने रहो, ते मोर चेला हवव, फेर ते खुद ला जान लहू, अउ ई सच तोला आजाद करही।" ई जानत होए कि सच वास्तव म आजादी लाथे, न कि दासता। बिल्कुल सही। सच डहार ले मुंह मोड़ लेना आप ला कतेक तरह के दासता डहार ले जाथे। अउ अइसने घांव जब आप कहिथव, "हव, मैं स्वीकार करथव अपन पत्नी ले," त आप का कहथव? उही मैं अस्वीकार करथव। बाकी हर एक झन ला एला अतका विशेष होए के का जरूरत हे? ई मया के स्वभाव हे। मुक्त मया जइसे कोनो चीज नइ हे। आप देखव, अउ तेकर सेती मुक्त सच जइसे कोनो चीज नइ हे। सच के स्वभाव हे खुद ला बांध रखना, ओकर से जे उहे। त सवाल अक्सर पूछे जातिस कि जब ये बाध्य करे जात, फेर तथ्य के सच्चाई त ई हे कि जब आप एला समझथव, त ई सचमुच मुक्त कर देथे। त जब उ कहिथे, "आपस या मोर से ठीक कि हमर दिल पूरा डहार ले बुरे हे," त ई बयान सत्यता भरे हे कि हमन धोखेबाज हवन कि भीतरी ले, अउ जब उ हमन ला बताथे कि उ माफ करे के इच्छुक हे, अउ हमन ला मया के रद्दा ऊपर लायल चाहथे, अउ धार्मिकता ऊपर। मोर ख्याल ले आज बड़ अकन जरूर जाने ल चाहत हे कि सच का हे, काबर कि अतका सबो झन कहत हे, "ई सच हे," या कहो, "कुछ भी सच नो हे।" सच संबंधित हे। जब हमन एकर बारे म सोचथन, ई संबद्धता होयल चाही, सहनीय संशय के अलग-अलग नजरिया मन ला अनुभव देथे, फेर संबद्धता असल म घेर लेथे संबंधित ला। ये असल म एक ठन यथार्थ हे, जो जड़ ले लबारी हे। अउ मोर ख्याल ले वास्तविकता ये हे कि जब आप निपटथव ये पूरे सवाल ले, जे हे जीवन के मकसद खोज पावो कि ई असल म का हे, तथ्य के सच्चाई त ई हे कि लोग मन बुरे तरीका ले खोजथे महत्व। अउ मैं ई कहेल चाहत हूँ कि सिर्फ तेकर सेती कि हमन पूरा तरह ले परमेश्वर के अवधारणा समझ नहीं पाथन, एकर मतलब ई नहीं कि हमन पूरे अर्थपूर्ण ले ओला समझ नहीं सकथन। यदि आप एक बच्चा ला पालथव या नाती पोता, ये जो कुछ भी होय, उ जानथे कि उ आप ला समझ नहीं सकथे, फेर उ अर्थपूर्ण रीति ले अतका जानथे कि आप म निहित हे ओकर सुरक्षा, आप म निहित हे ओकर फैले हाथ, आप म हे ओकर भोजन के आपूर्ति। त हमन परमेश्वर करा आथन अर्थपूर्ण समझ लेके, अउ ओमे बढ़थन। ओला पहिचानत होय कि हमन कभू भी पूरा समझ नहीं पाबो अपन समझ द्वारा। उ अनंत संपूर्ण प्राणी ला अउ जे आप ला मया करे बर खोजथे, अउ हमन अपन डहार खींचथे। आप कहे तो लोग मन महत्व के तलाश में है, अउ ई सच है, बहुत सच है। हमन सबो जाने ल चाहथन हमर कीमत का है, अउ कीमत है आज इस संसार में सबो झन, यदि आप मसीह ला नहीं जानथन, अउ बड़ झन जे जानथे अपन कीमत खोजे के कोशिश करथे गलत चीज में, जेकर ओमन मालिक, जे ओकर है, जे ओ करथे, अउ ओकर शिक्षा के स्तर, अउ वगैरह वगैरह। सच त ई है, परमेश्वर हमर कीमत हमर म तय करथे। तेकर सेती ओह अपन सबले कीमती चीज हमन ला भेजिस, जे ओकर रिहिस, अपन टूरा यीशु, जो दुख उठाइस अउ हमर जगह मरिस, हमर पाप के हरजाना भरे बर। हमन ला यीशु के लहू द्वारा खरीदे गे हे, बाइबल में कहे गे हे, तेकर सेती खुद ओकर द्वारा मोला मूल्य प्राप्त हो जाथे। मोर कीमत है काबर कि परमेश्वर मोर से मया करथे, मोर कीमत है काबर कि ओ अपन हाथ से मोला बनाए हे। मैं कोनो ला भी आज चुनौती देवत हूँ जे एकर विरुद्ध है, वैसने कहे के कोशिश करो, अपन दिल खोलो भाई, अउ परमेश्वर ले मांगो कि आपके दिल में आए यीशु के व्यक्तित्व द्वारा, अउ आप पाए लगहू कि आप में महत्व है अउ कीमत है, अउ आप कोनो अउ ढंग ला नहीं समझ सकथो। अउ मैं अतका शिद्दत ले आप में से हर एक झन ला प्रोत्साहित करत हूँ। मैं बस एक क्षण लेल चाहत हूँ आप ला प्रेरित करे बर, ओला जो देखत हे या शायद अपन सवाल ले संघर्ष करथे, शायद आप म डर है या एक ठन बेचैनी इस सवाल के कारण। मैं वादा करत हूँ, यीशु आपके शंका अउ डर ले कहूँ ज्यादा बड़े है। मैं आप बर प्रार्थना करहूँ। हे ददा, मैं शांति बर प्रार्थना करत हूँ अपन हर एक दर्शक बर, अउ मैं जानत हूँ वो शांति नहीं पा सकत हे आपके संग संबंध बनाए बिना। मैं प्रार्थना करत हूँ हर कोनो जे आज है, जे आप ला नहीं जानथे, देखथे, जे आपके खिलाफ है अउ जे खुद ला नास्तिक या संशयवादी कहिथे, मैं प्रार्थना करत हूँ अपन दिल खोलही अउ कही, "प्रभु, खुद ला मोर ऊपर प्रकट करो।" यीशु आए अउ मोर अंदर रहे। मैं आप में विश्वास करे ल चाहत हूँ, आप ला जीवन में रखे ल चाहत हूँ। मैं आपसे मांगथों कि आप ओकर जीवन में आवव अउ ओकर ऊपर खुद ला साबित करो, ओमन ला सुरक्षा दे के, ओमन ला महत्व दे के, अउ बस ओला मया करके संपूर्णता के मुकाम म लाओ। ददा, मोला बड़ा अफसोस है उ सबो बात बर जे होवत हे, अउ आज मैं प्रार्थना करथों, आप अपन कृपा अनुग्रह ला सक्रिय करहू अउ आप हालात ला पूरा बदल दुहू, एकर पहिली के हालात बद ले बदतर होय। हमन आपसे मया करथन, आपके धन्यवाद करथन, आपकी कृपा बर अपन जीवन में यीशु के नाम म। आमीन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।